এই দেখে পারুছ বিজয় আরে এ হেউছি গোপ ভবন हाँ भाई ଆଉ ଏ ଗୋପ ଭବନ ରହିଛି ଆମ ମାତାର ସମାଜ भाई ଆଜି ମଧ୍ୟରେ ବିଜୟ ଆଜି ମଧ୍ୟ ଆମ୍ଭ ମାତାର ଆଖିରୁ ବହି ପଡ଼େ ଲୁହ अवश्य भाई अवश्य मने पड़ी जाउछि भाई मने पड़ी जाउछि सही पिला दिनर कथा ବିଜୟ आमे दुई भाई होई थिले छोट ଅରେ ବିଜୟ माता हमारा करुण चित्कार करी ए वसुधा मध्यरे टली पड़ी थिले भाई ବିଜୟ और मातांकर करुण चित्कार शुणी आमे दुई भाई लुचि थिले सही पंचगिरी सुंगे ବିଜୟ किंतु आज आमे महाशक्तिशाली शिवंको परारे ବିଜୟ निश्चय भाई मातांक शत्रु को करीनो विनाश अधिकार करिबा राज सिंहासन ଏ ବିଜୟ भाई ଆରେ ମଥୁରାର ରାଜ ସିଂହାସନ ଅଧିକାର କରିବା ପୂର୍ବରୁ ଆଗବଦ୍ଧ କରିବା ସେ ଗୌଡ଼ କୃଷ୍ଣ बलराम इति बेटा कहिछि भाई जननी जन्मभूमि स्वर्ग दाबी करियसी ବିଜୟ भाई अरे ଆଉ ଡେରି କାହିଁକି नहीं भाई अरे ଆମେ ଅତି ଚଞ୍ଚଳ ଚାଲିଯିବା ମାତାଙ୍କ ସମାଧି ନିକଟେ हो भाई ଚାଲ ଚାଲ ବିଜୟ तुम्हें चलन्तु भाई ବିଜୟ भाई अरे गोप भुवन रे अनेक अथंती गोपाल हो भाई ଆଉ ସେମାନେ ସଦା ସର୍ବଦା ମୁଖରେ ଉଚ୍ଚାରଣ କରନ୍ତି ଆମ୍ଭର ଶତ୍ରୁ ସେ ଗୌଡ଼ କୃଷ୍ଣର ନାମ भाई ତାହା ଶୁଣିଲେ କର୍ଣ୍ଣରେ ମୋହର ଜଳିଯାଏ ସର୍ବାଙ୍ଗ ଶରୀର भाई भाई नहीं मातांक समाधि थुई शपथ करुछि भाई ବିଜୟ আজি ठारू जे तुंडेर उच्चारण करिबो से गौड़ कृष्णर नाम ବିଜୟ ओ ताकू देवी उपयुक्त दंड भाई उपयुक्त दंड ତେବେ ଆଉ ଡେରି କାହିଁକି ବିଜୟ अरे ଅତି ଚଞ୍ଚଳ ଚାଲି ଯାଉ ଏ ଗୋପ ଭବନ ମଧ୍ୟ हाँ भाई ଆଉ ଯେ ମୁଖରେ ଧରିବ ସେ ଗୌଡ଼ କୃଷ୍ଣର ନାମ अरे से मरिब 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 रे निश्चय मरिब भाई निश्चय निश्चय दबादेश गरीबी पड़न सुधी भाई कार्य करीन पुराण ओम नमो शिवाय देखिबु रे गोप गिरिधरी আজি তোর ভক্ত মনে কিপরি চিৎকার করে ডাকিবে রক্ষা করো নারায়ণ আম্ভকু রক্ষা করো হেলে তু কাহারিকু রক্ষা করে পারিবু নাহি রে গোপ गिरिधरी কারণ
ଏ ପୁତୁରର ପୁତ୍ର ଦେବର୍ଣ୍ଣଳ ତୋତେ କେବେ ନ କରିବ କ୍ଷମା।